आ गए? हाँ तो गए, वो पेन उठे ढूंढा है मन्ने। सुसरा पाया ए कोनी। कित गेरे राखो पेन ने? तो गेरे के राखूं यार? वो ध्यान सामान तो बेरा नी कित है, कॉपी कित है, पेन कित है। अरे वो सामान लिखूं था एक बार। लिख लिया? ना, कित लिख लिया, पेन तो ही पाया। मैं न्यू कहूँ थी, घरां जाए हो, मैं, रक्षाबंधन आण लाग रही है। तो रक्षाबंधन तो आण लाग रही है। फिर इब्बे के करेगी जाके? इब्बे तो दिन पड़े हैं यार। थोड़े दिन डट आऊंगी, सब दिन आड़े ना रहूं हूँ। कितने दिन डट आओगी? थोड़े दिन, 5-4 दिन। कितने दिन? 4-5 दिन। तेरा दिमाग खराब है के? तेरे खातर वे 4-5 दिन है, मेरे खातर 400-500 के बराबर हो जाएंगे वे। इतना ढोंग ना करया कर, साफ साफ मुंह पलक तो दिखाना। यार, ढोंग की के बात है इसमें यार, तन्ने बेरा है, मन्ने तेरे हाथ तै रोटी नहीं मिलन, शाम ने मन्ने भूख, मतलब पेट में रह जा बेचारी, वा भरे भी कोनी पेट। बकवास ना करो, साल में एक बार जाऊं सिर्फ रक्षाबंधन पे। थोड़े दिन डट आऊं, रोटी बाहर तै मंगा खा लिए। अरे तेरा भाई का ब्याह था जब भी तो गई थी। जी लिकड़ै है के कती? जी कोनी लिकड़ता सैनी, यो दिल है ना मेरा, यो तेरी गैल चल्या जा है। के करूं, फिर सांस लेना मुश्किल हो जाए उरे। ले तो फिर पकड़ ले मैं दिल ने, आड़े रख। ड्रामे करने की जरूरत ना है। और एक बात और ध्यान में रखिए। एक बात बताऊं तन्ने? जब भी थोड़ा बहुत रोमांटिक होने का मूड करे ना, जब बेइज्जती सी कर दे। ये रोमांस ना अपनी जेब में घाल के रखा करो। वो एक देवी और आओगी रक्षाबंधन पे। फिर आओगी तो आ जाएगी। हाँ तो बस तो फिर, कदे आवे तेरी भाण का फोन और जाओ उसके हेज में भाज्या भाज्या, जाण की जरूरत नहीं है। आड़ै आके राखी बांध के जाएगी तो बांध जाएगी, ना टाल मारिए। यार तन्ने तो कह दिया बात, इब यार मन्ने तो करना पड़ेगा यार, मजबूरी है। आखिर भाण है मेरी, त्योहार पर तो यार। वा तेरे काम आवे है? बता, दुख में, सुख में, मुसीबत में कद तेरे धोरै आके खड़ी होगी भाई? मेरे कहे नहीं मान लिया करे। उड़ै जाओगा, अब भाड़ा किराया फूकेगा, जेब तै दे के आओगा, फिर भी फूहड़ कुहाओगा, उसका तो फिर भी स्यान कोन्या। आओगी लेके ने 10 रुपए की वा मिठाई, पेठा ठा ल्याओगी, और पहुंची, उन आले का धागा तोड़ ल्याओगी। शर्म तो है ही कोन्या। कती धरती में टिक रहे हैं। साल भर में एक बार त्योहार आवे है, उन्हें खुद सोचनी चाहिए। एक तू है भाई, देख्या मैं तो दुनिया तै न्यारा। मेरे भी भाई सैं, कितना खर्चा करें बेचारे, दूर तै गाड़ी भेजे हैं, दुखी कोनी पाण देते मन्ने। और मैं उनके बारे में सोचूं, के कुछ नहीं लेके जाती मैं, खूब लेके जाती होंगी, वा के लेके आवे है? लेके भी कोनी आंदी, पीछे से भी वो गया था जब मैं उठै वो देखी, मेरे कानी तो को बोल्या भी कोनी, अपना आप कहण लाग रहे थे बस। उसके लखणा कोनी बोलते, उसकी जेठ जिठानी उसकी इज्जत ना करते, हर करेंगे जब ना जब उसने इज्जत करवानी आवे है। ये बीमार होया तू, बेरा लेण तक ना आई। क्यों आओगी? जरूरत थोड़ी हो ना भाई की। के बस तो जरूरत फिर है? जब उसने भाई भी ना सरज्या तो मन्ने भाण भी ना सर जाएगा। तो बताण लाग रही। आओ तो यो घर पड़ा ने अपने भाई, अपने भाई ने खिलाओ। शुक्र है भगवान का, दे रहा है दुरुस्त है, अपना दिमाग का है। मेरे में दिमाग दे राख्या भगवान ने, कदे कदे तय हाइपर कर दे मन्ने तो। समझाना पड़ै है, इतनी ऊंची आवाज ले जाकर फिर याद आवे मन्ने शांति। फिर तन्ने याद आवे, हाँ, तेरा खसम रहण दे। हाँ। है ना? हाँ। ठीक सै। खड़ी हो। कपड़े लेके आने उनके बालकां के। बालकां के कपड़े तो ले आऊंगा, ये बना दी मैंने लिस्ट तो। बना दी? बढ़िया। कॉफी प्या दे के। कॉफी तो प्या दी, पीसे दे दे। तो पैसे यार, वो एटीएम पड़ा, कढ़वा लांगे चालती हाण, गैल चालती होगी, अकेली जागी। अर माँ ने लेके जाती हो तो एटीएम ले जी। तो मैं उड़ै डटण जाऊं, अगर आप न्यू सोचते हो कित डटण जाऊं हूँ? कित बावली हो ली, मैं बाजार में जाने की कहूँ हूँ, डटण जाऊं हूँ। खड़ी खड़ी ले चलूंगा, पोंची बांध के आणी है तो गाड़ी में बैठ के चाल पड़िए, मांग लूंगा विकास की, और नहीं तो अपने बाइक पर चाल पड़िए। दिमाग ना खराब करो। दिमाग खराब ना कर बाबू, देख, मैं पहले बताऊं, मेरा दिमाग खराब हो जाए पहले, दिल फिर तुम बेरा ना, बस सारी चीज मंजूर है मन्ने, पर मेरे तै दूर होवे ना, वो मंजूर नहीं है। घटिया इंसान। ये भाई। बाबू। हाँ बेटा, हाँ, आ गया। आ गया मैं तो। ठीक करे बेटा, टेम तै आ जा, बढ़िया सै अपना भाई ड्यूटी करके ना। तनख्वाह आई थी मेरी। अच्छा। ये रुपये कढ़वा के ले आया हूँ। रुपये कढ़वा ले आया? हाँ। चल यो तो ठीक करे, फिर मन्ने क्यों दे बेटा? तो और किसने दूँ? अरे भाई, इब का तो न्यू सै, देख, रक्षाबंधन का त्योहार आ रहा सै, अर एक साल में त्योहार आवे सै, ये सारे रुपये बहुड़िया ने दे दिए, भाई, उसने भी खर्चे खातर चाहिए। तो इतने ही कड़े जरूरत सै बाबू? अरे बालक सै भाई, चाहे ज्यां बेरा कोनी कड़े कड़े लाग ज्यां। अर भाई, यो त्योहार सै ना, मैं न्यू सोचूंगा खूब राजी खुशी तै मनावे, उसमें कमी नहीं होनी चाहिए। तो कोई बात कोनी बाबू, 5-7 हजार रुपये दे दे। अरे 5-7 हजार में के होगा? अर मैं बूढ़ा आदमी के करूंगा? मन्ने बता के ल्याणा सै, सारा सामान तो तू ल्या दे सै घर का, और के चाहिए मन्ने बता। अर दवाई ल्या दे मेरी, सारी चीज तो ल्या दे सै, कहूँ वो है। मैं रुपयां के करूँ बेटा, बूढ़ा आदमी सूं, गोज में किते पड़ और जाए लिकड़ के बिना काम। कोई ना बाबू, दे दूंगा फिर उसने मैं। हाँ। बरत लेगी वा। बरत लेगी। अर भाई नू सै, त्योहार का टेम सै, रुपया हाथ में होने चाहिए, अर बालक सै, देगा ना तो राजी भी हो जाएगी, हो नी? हाँ, रुपये दिखा बा तो राजी होवेगी, सोचेगी मेरे तो पकड़ा हुआ आज। अरे रुपया ही बात कोनी होंदी, या मान सम्मान की बात हो सै। जिस तरह तू मन्ने ल्या के दे, अबे बाबू ने दूं, तो बस मेरे तो नुए पेटा भराई हो जा है। अक छोरा मन्ने तनख्वाह ल्या के दे सै, अर बाबू ने के चाहिए सै भाई, नुए बालकां का सै, उन्हें देगा ना, उनका जी राजी हो जाएगा, और के चाहिए बता। वा बात तो ठीक सै बाबू, पर जो आज म्हारे पे है, वो थारे करके तो होगा। बात बेटा तेरी सारी ठीक सै, फिर एक बात बता, तू भी तो तेरा फर्ज निभाण लाग रह्या सै, मन्ने मेरा फर्ज निभाया कोनी, तड़के तेरे बालक होंगे, तो भाई ये संस्कार तो सै ना, माँ बाप दिया करे बेटे ने, अर भाई बेटा फिर आपका बेटे ने दे, तो न्यू चालता रहेगा भाई। तो एक काम तो करो, ये 3 एक हजार रुपये तो ले लो। अरे मैं के करूँगा बता भाई, 3000 रुपया? ये मेरे अकाउंट में पड़े हैं। अच्छा। बाकी ये हो गए। भाई नू सै, उसने बालक ने कम नहीं पड़ जा रुपये, चाहिए ना तो मन्ने बता दिए। कोई ना बाबू, बता दूंगा। हाँ। इतनी टेंशन ना लिया कर। ठीक सै, और जा उन्हें रुपये दे दे, और भाई रोटी पानी खा ले, चाय पानी पी ले किम पहले तो। ठीक सै बाबू। सै। देख भाई, आज के जमाना में इसे इसे बेटे के मिले सै, कितना संस्कारी, कितनी इज्जत करे सै, पहली तनख्वाह मन्ने ल्या के दे सै, हैं? पता, मेरा तो है ना घणा जी राजी हो जा सै, छोरा दिख दी, और आप इन्हें के चाहिए? ठीक सै भाई, भगवान इसके घणी सारी उम्र लावे और खूब खुश रखे इसने। अरे सुना के? देख सारा टोह लिया, यो पड़े जावेगा। यो तो मन्ने धरा ही भीतर से ल्या के ने। तो कल नाट तो गई थी, कोना पाया? तो झाड़ू काढती होणी मिल गया, तो मन्ने धर दिया साइड में। चल, एक बात था कि मैं भूल नहीं रही तू? मैं के भूलू थी? कर ले याद। याद सै मेरे सारी चीज। अर मैं किमे ना भूली, अपना काम कुम करके बैठी हूँ, काम बाबत ना गिणवाइयो इब किमे चीज। अरे काम की कोनी कहंदा, कोई इसी चीज है, 5-7 दिन पहले मेरे पीछे पड़ जाया करती, याद करी। किमे बात ना है, तम तो न्यू बात न घुमाया करो, मन्ने बता दियो के बात सै पहले तो सीधी सीधी। तेरे याद कोनी? कोनी मेरे याद। मैं नहीं कह रहा। के होया, बोलोगे? इसी के बात होगी जो मैं भूल गया, थारे याद सै? राखी का त्योहार आया करता। बता, 15 दिन पहले चाल मैं शॉपिंग करके ले आऊंगी, मन्ने यो लेना है, वो लेना है। इब तेरे तो याद कोन रहे, बाकी मेरे याद सै, पकड़िए रुपये, बाकी मैं शॉपिंग कर लेवांगे। रुपये बाबू तो दे दो ये। क्यों? हाँ तो ना जाती मैं इबकी बारी राखियां पे घरां। क्यों? के बात होगी? इसी जगह पे के जाना जित मेरी इज्जत ए ना हो। तम ए सोचो, पिछली बार जब मैं गई थी, भाभी मेरे ते रूसर बोली थी? ना बोली ना, मुंह चढ़ा चढ़ा तो वो बोले हैं। और रही बात मेरे भाई की, वो तो मेरा खुद का माँ जाया भाई होया, वो कदे मन्ने राजी खुशी की पूछे घर ना कने, कदे ऊँ भी ना होवे कि ले बेबे के ऊँ हांड आऊँ जा कने। अरे उनने बढ़िया ढाल जानू मैं, क्या ही जोगे कोनी वे, इससे काम ना आया करे वे। पर ये साल में एक बार त्योहार आवे, न्यू मरोड़ करे। तो जब उनने अपनी भाण की जरूरत ना है, तो मरोड़ करना मेरा जायज है। कदे फोन करके भी ना पूछते वो। अगर या बात सारे सोच लें, फिर तो चालिए रिश्ते। हर बारी मन्ने ये सोचना पड़े है, उसका भी तो किमे फर्ज है। वो के मेरा भाई कोन्या, ज्यूकर मैं उसका अच्छा सोचूं, वो तो कदे ना सोचता मेरे बारे में अच्छा। किसी के बराबर नहीं होया करते, तू फिर भी समझदार है। पकड़िए रुपये। ना, रुपये जब दियो, जब वो खुद फोन करके न्यू कहवे कि आजा बेबे रखड़ियां पे, मेरे राखी बांध जा, इतने तो मैं भी ना जाऊं। पकड़ तू इन्हें। और जो सामान लेना है ना, वो लिए, ठीक है? तो शाना मैं ना जाती, थारे ते कह तो दी कितनी बारी। मेरी मानेगी? मैं भी किमे लागता हूँ तेरा? तम लागो जदे थारी सुनू हूँ। बावली बात नहीं करया करती, जो मैंने कही वो मान जा और चली जाइए। पर मन्ने भी थारे तै कह दी, जब फोन करेगा तो चली जाऊंगी, ना मैं कोन जाऊं। बता, सारी ए ठा करी ना संभाल बिना। माँ। हाँ बेटी, तू क्यों आ गई आड़े? मैं ना लाग रही थी काम करने। हाँ तो फिर आप क्यों लाग रहे हो? मरी यार काम करण खातर है, हो रही है एकली परेशान है। देख, बात बताऊं, कद ओटड़े कढ़वाए थे अपन, हैं? और उसने, मैं तै न्यू कही थी, भाई एक दिन एक मजदूर ला के न, अर इन ईंटां ने सारी न चट्टा बनवा दे। आधी ईंट रहगी, ठा करी। अर ईंटां का रेट देख कितना महंगा हो रहा है, एक ईंट 8 रुपये की मिल रहा है बेटी। फिर या बात तो माँ उन्ने सोचनी चाहिए, म्हारे के पेड़ पर रुपये लागे हैं जो तोड़ के उनकी गोझां ना भर द्यां। कोई ना बेटा, वे क्यों सोचेंगे, जिसका लाग गयो वो सोचेंगे। अच्छा, इन बातां ने छोड़, मैं न्यू कहूँ, तू दुखी मत होया कर, मेरे चल रहे हैं ना इब्बे, घेर घेर में तो मैं काम कर लूंगी, तू तो भीतर भीतर रह, सुथरी लागे। माँ, अर बेटी, बुढ़ापे में हम एक काम तो कर लिया कर बेटी, पल्ला कर लिया कर सिर पर थोड़ा सा। ठीक सै माँ, मैं तो सोची आड़े कोई कोनी। यार तो कोई कोनी, धोखे धोखे तो बाहर न्यू लिकड़ जा, फिर गाल में फिर अच्छा ना लागे। ठीक सै। और टोक लाग जाएगी मेरी बहू के, फिर तेल पाइया लागेगा बात करण में। मैं न्यू कहूँ थी, आप तो मन्ने बता दो, मैं कर जाऊँ ये काम। क्यों दुखी हो रही है एकली? क्यों कर जा? ओहो। तू दुखी नहीं होगी? अर रही दूसरी बात, सासू बहू रल मिल के करां तो उस जिसी ओड्डे ना, है ना? ना माँ, म्हारा कर्तव्य है तेरा सेवा करण का और माँ बाप का बैठ के खाण का। हाय मेरी बेटी, कितनी प्यारी लागे सै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बेटी, साल भर का त्योहार आण लग रहा है, पोंचियां पर तो तन्ने भी घरां जाणा है। हाँ माँ, मैं तो जा के आऊंगी। फिर तेरा बेटा नू जिद कर रहा है कि तू जाइए और आइए मेरी गैल गैल, खड़े खड़े जाइए। ए बेटी, कहो तो ठीक है, मेरा भी जी कोन्या लागे फिर घरां आड़े। तो ठीक सै फिर माँ। मन्ने के दिखे, तू दिखे है बता एक, वो तो लिकड़ जा है, और फिर मैं डरा सी बैठी रहूंगी। एक और बात कहूँ बेटी? हाँ। बेटी, देखे, तन्ने बेरा है, इनकी दोनों भाण में, नैना की और मेरे बेटे की, आपस में थोड़ी तू तू मैं मैं हो रही है। और बेटी, गलती मन्ने बेरा है, मेरे जाम की है, पर नाम के आकर अक भाभी ने करवा रख्या है। और बेटी, मन्ने पूरी उम्मीद सै इस रोले ने घटाण की जिम्मेवारी तू ले लेगी। एक बार है ना, मैं तो कहूंगी तो फिर थून सा हो जाएगा। और तू कह के देख ले, पोंची पे है ना, एक बार फोन कर दे वो, और वो ना करे ना तो बेटी तू कर दिए, क्योंकि ननद पोंचियां पै आ जाए। माँ, बुरा ना मानिए, खोट थारे बेटे का कोनी, खोट तो थारी छोरी का है। जब हॉस्पिटल में एडमिट था वो, उसकी बुरी हालत थी, आई उसकी बाण? बेटी, वो उसके हुआ कि तब बंध रही हो, कोई सौ बात हो, न्यू कहा करें, परिवार में बंध जाया कर आदमी, हैं? उसका सुसरा ना आण देता हो, बटेऊ ना आण देता हो, सौ बात है। अर बेटी, आंगलियां तै नू दूर ना होया करे, भाण भाई का लाड है ना, कितना ना दूर होया करे। और राखी का त्योहार तो ऐसा हो, दोनों भाण भाइयां का प्यार हो बेटी। मन्ने बेरा है माँ, भाइयां का के प्यार हो है। मैं अपने भाई पे मरी जीऊँ हूँ और वो मेरे पे। पर तेरी छोरी माँ इस काबिल कोन्या। वो तो जाण की कह था, वो तो मैं ही नाटगी। अगर वा आड़ै आके राखी बांधेगी तो बांध जाएगी माँ। अपनी जेठ जिठानियां तै इज्जत उतरवा हो उसकी। कोई बात ना बेटी, देख तू न्यू कह ना, वो जाण की कह था। मैं न्यू ना कहती अक तम उड़ै जाओ, फोन कर दो बस। अक न्यू कह एक बार पोंची बांध जा, ननद आ जा। वो ना करे तो तू कर दे। ना माँ, मैं कोन्या करूँ। तेरा बेटा जाणे अर वा जाणे। मैं कौन हूँ तीसरी तेली टांग अड़ाण आली? तू मेरी दूसरी बेटी है, हैं? और भाण भाइयां की अगर लड़ाई हो, न्यू कहा कर, कोई भी चीज हो, माध्यम तो बनना पड़े है। मैं बोलूँ ना, तो न्यू कह दे, छोरी कहने लब है। मैं लबती कोनी बेटी, मन्ने दोनों भाण भाई बराबर हैं, और इतनी है तू है। माँ, बात कर लियो आप, मैं तो काम करूँ। बेटी, काम करण की के मन्ने जरूरत, मैं जो कहूँ उस बात पर अमल कर ले लाडो। ठीक सै माँ। तू खिंडाओ मत, लाऊं थी ने, चट्टा बनाऊं थी। उड़ै दीवार पर खड़े कर दूंगी ना। ना, उड़ै ना खड़ी कर, आड़ै गिनती में सुथरी आऊंगी, उड़ै तो एक एक ने ठा लेंगे, बल्कि आड़ै इनके ऊपर दो छड़े और धर दूंगी, कोई ठावे ना गा। ठीक सै, फिर मैं डांगरां तै न्यार काट लूं। बेटी, मन्ने के कही है उस बात पे? सुन गई माँ मन्ने। मन्ने तो न्यू उम्मीद थी या बहू मान जाएगी अर या कह देगी। एक बार मन्ने कह के देखनी पड़ेगी, या तो टाल करगी। पर लागे है गलती घणी छोरी ए कर रही है, के करूं? इनकी भी गलती ना अपनी जगह, ये ठीक सैं कती दोनों के दोनों। उसे धोरै मैं फोन कर कर मैं समझाऊंगी एक बार। अरे विक्की। हाँ माँ। के करण लाग रहा बेटा? के करूँ, बदलवानी पड़ेगी, जाम हो गया है तो। इसने चालू करवा दे। तो और मोटर धरवा दे, तू, इसकी जरूरत है ना। माँ, मोटर लाग रहा है समरसीबल, इसमें के करना लगा के मोटर, न्यू बता। नहीं, वो चालू रह जाएंगे पाइप। इसकी या बदलेगी पूरी, बोकी सेट रही हो, पूरा घलेगा। अच्छा। जब हो गया, जाम हो गया, अपन यूज तो करया कोनी, इतने साल हो गए। हाँ। के कहो थे? मैं न्यू कहूँ थी, एक बार नैना धोरै फोन मिलाइए। माँ, मन्ने इतने तो फोन मिला लिए, अगली फोन ठांदी ए कोनी, कदे उसका बंद आवे है, कदे उठावे कोनी, मेरे समझ में नहीं आंदी कित बड़ी रह वा। कोई बात ना बेटा, एक बार ना ठाया, दो बार कर, दो बार ना करया, चार बार कर ले, कोई बार तो ठावेगी। माँ, मैं ठा लिए बैठ्या हूँ के? उन्ने दिखदा कोनी, 5 दिन हो गए फोन करदे। फोन ऑन होंदा होगा जब उसमें मैसेज भी जांदा होगा कि यो फोन आया होड़ा है, पर अगली स्याणी घणी है ना, उल्टा तो मिलावे कोनी। कोई बात ना बेटा, मन्ने बेरा है वा बचपन तै जितनी हठीली थी, अर आदत आले की आदत ना जाया करे, पर सारे एक से ना होया करे बेटा, तेरे में अर उसमें फर्क के बनेगा? माँ, बेशक ना हो फर्क, जब उसने थोड़ी बहुत मेरी कोनी सोच राखी तो मैं क्यों सोचूं भाई? ना बेटा, तू तो मेरा स्याणा बेटा है, तेरे तै मन्ने या उम्मीद कोन्या तू या बात कहेगा मन्ने। तो माँ, नू तो देख ले तू, इतने इतने दिन फोन थोड़ी होया करे। अगली ने नू ए कोनी मतलब कि भाई का फोन आ रहा है कि नहीं आ रहा है, माँ भी कहंदी होगी, माँ पे फोन कोन तो मिला लूँ ना, अपनी मस्ती मस्त रहे हैं। बेटा, साल भर का त्योहार है, सबकी छोरी आवैंगी। मैं भी न्यू सोचूं, मेरे बेटे की कलाई सूनी ना रहे अर उसकी बेबे पोंची बांध के जावे। माँ, या चीज उसने सोचनी चाहिए। तेरा भाई की तै सोचती होगी ना कि मैं जाके पोंची बांध के आऊंगी, या तेरा भाई खुद आओगा और पोंची बंधवाने। बेटा, वा निरभाग है, इस बहू कान तो मरोड़ खाई पावेगी वा। हाँ, तो खाई रहने दे फिर, हम मरोड़ कोनी, म्हारे में कोनी, हम पागल सां। ना बेटा, कोई ना, न्यू कहा करे, फलदार पेड़ झुक्या करे, और सूखा लाकड़ तो रड़दे ही टूट जाया करे, और तू तो फलदार पेड़ है ना मेरा। बना देंगे फलदार तो वे, न्यू रह गया तो। आकड़ नहीं दिखाइए मेरा बेटा, तू बड़ा समझदार है। एक बार फोन करके न्यू कह दी, न्यू कहे नैना कदे आवे है। एक मिनट रुक जा। तन्ने है ना माँ, बेरा के है, तसल्ली कोनी होवे, सब तै बड़ी दिक्कत या है। तसल्ली है मन्ने। मैं तन्ने सुना दूँ ही, देख, या तो अगली ठावे कोनी गी, और जब ठावेगी ना, तो वो कोनी करे, के नाम है, ठावे कोनी, या फिर बंद ए पावेगा। Facility to the dialed number is currently not available. Not available क्यों है यू? नंबर पर इस समय इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं है। सुन ले, इनकमिंग कॉल की सुविधा उपलब्ध नहीं है। बटेऊ वाले पे कर लिए। बटेऊ ने परेशान करवा दे, वो किते जा रहा होगा, वो फिर डिस्टर्ब, तन्ने बेरा उसकी नास नू फूली रहे हैं। न्यू कह दिए, न्यू कह एक बार मेरी बेबे तै बात कर। माँ, ये जोड़े हाथ, मेरे तै इस चीज पे बहस ना करे, बात कर। माँ ने तो दोनों बालक बराबर, नून पड़ू तो कुआ, नून पड़ू तो जेरा। वा भी निकम्मी अपने घमंड में सड़े है। अर छोरा सै तो अपनी जगह ठीक, पर के करूँ, मैं न्यू सोचूं, वा तो निकम्मी सै। देखा, एक ओड़ तो फोन हो जा, तो वा कर ले, इनकी आपस में जो थोड़ी बहुत मनमुटाव है, ये मिट जा बालकां के। नुए छोड़ राख्या उनने बैग। हेलो। ठीक हूँ बेबे, तू बता, तू ठीक सै ना? हाँ, घर परिवार सब बढ़िया। के बात, आज तो कुछ घणी खुश लागी मन्ने, के मिल गया तन्ने इसा? अच्छा, सही है बेबे, किसे की किस्मत किसी होवे, किसे की किसी होवे। ए हुआ के था, इब देख तू कितनी राजी होकर बतावे है कि मेरा भाई का फोन आया था, इतना चाव हो रहा था सबके कि बेबे हो रही है रक्षाबंधन तो बाद में आओगी, तू तो पहले आ जाए, एक हफ्ता पहले, म्हारा भी जी लाग जाएगा। और देख, एक मेरा भाई है, इब तक उसने फोन करके नू भी ना पूछी मेरे तै कि बेबे तू आवेगी कि ना। ना ए खड़े ना, दुख मेरे इस बात का कोनी कि मेरे भाई का इब ती फोन ना आया, मेरे ती ना पूछी। देख, साल भर का त्योहार है, साल में एक बार है त्योहार, और सबका चाव होवे है। नू थोड़ी ना है कि उसकी कलाई सूनी ना रहेगी। हूँ तो मैं भी उससे कहे के वरना। ए, जे मेरा भाई इतना भला होता तो मेरे तै या बात कहवे ना रे। चल कोई ना, तू तो खुश रह, मेरी तो छोड़, मेरी तो देखी जाओगी। और ऊं भी भाण भाइयां में किसकी लड़ाई ना होती, कदे मैं नाराज, कदे वो नाराज। सही कहवे नू तो तू कि नाराजगी अपनी जगह है। और यो जो त्योहार होवै ना, यो घणा स्पेशल होवै है, या चीज अलग है। पर मैं तो इस चीज नै समझूं, तू भी समझै, उसनै क्यूकर समझाऊं, उसनै या चीज क्यूकर कहूँ मैं कि हाँ भाई, तेरी भाण तेरी बाट देखै है, जब मैं उड़ै नहीं आ सकती तो तू आ मेरे याड़ै, अर मेरे पै राखी बंधवा के जाइए। बावली हो रही है के तू? भाभी कित है? भाभी का भी फोन ना आया। ए, कोई ना, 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 उदास कोनी। ठीक है, चल कर ले तू काम, कोई ना। मैं इसनै क्यूकर बताऊं कि मैं बाट देखूं मेरे भाई के फोन की, कि वो मेरी तरफ फोन करके कहवै, "आ जा ना बेबे, आवै कोनी के तू, तेरे भाई नै न्यूए छोड़ेगी, राखी ना बांधे इब की बारी, कितने साल हो गए बांधती आण लाग रही है, इब की बारी मेरी कलाई सूनी अच्छी लागेगी के?" एक बार भी नहीं फोन करया उसनै। ना मैं इन्नै बता सकती कि मन्नै कितना दुख हो रहा है। अरे मिस्त्री जी, सुणै है के? हाँ जी। भाई, तड़कै छुट्टी कर लिए। छुट्टी करी, क्यूकर काम चलेगा जी, मजदूर आदमी देखियो कि कह है। अरे बात तो ठीक सै तेरी, तेरी ईंट तो कोनी आ रही। तो उसको 18 दो, फिर फोन कर दियो एक बार। अरे चार बार फोन कर दिया, उसका वो ट्रैक्टर था, वो खराब हो गया। तो दूसरे नै भेज देगा, ये भट्ठा है, तंदर ही दुखी करने की। भाई, भेजेगा तो मैं दिखा, कोशिश तो करूंगा, बाकी ईंट आगी तो आ जी, अर भाई ना हो तो एक दिन रेस्ट कर ली मेरे यार। ईंट की तो मैं उसतै कह दूंगा। किन्नै? देवेंद्र तै कह दूंगा, वो गिरवा देगा। इनकी बेचारे क्यों छुट्टी करवाओ हो? अरे भाई, ईंट कोनी आई थी जिद को तो। भाई, ईंट छोरा मंगवा देगा, आ जियो, ठीक सै? रोटी राटी खाया आप? हाँ, रोटी तो खा ली भाई। अच्छा। हाँ, तो मेरी सुण भाई, ये चीज चाला तो न्यूए चलता रहेगा। बोड़िया नै सारा सामान दुआ लिया कि नहीं बाजार में तै? हाँ, वो सामान सुमान तो लिया होगी वा। लिया होगी कोनी, दिन कै रह गए, एक हफ्ता रह गया। अर मैं तो न्यू सोचूं था कि 5-4 दिन पहली भेज दे इबकै, दाऊ मिल फिट लेगी, बोल बतला लेगी 2-4 दिन। तो डट के के करेगी बाबू, टेम वाला दिन चली जाएगी और वापस आ जाएगी, और के। डट के के करेगी भाई, बालक सै, अरे 12 महीना का त्योहार आवै सै एक, हैं, और बालक कच्चा होया करै सै, बता के दिक्कत सै? आप ही तो बापू बेटा आड़ै 2 दिन रोटी पो ले, और के है? रोटी राटी की कोई दिक्कत कोनी बाबू, बाहर ते भी ले आऊंगा, पर दिक्कत किमे और थी। दिक्कत और सै? और के दिक्कत सै? हाँ भाई, बोल कोनी। वो अब इब की बार तो नाटै थी जाणा खातर। नाटै थी? अब मैं कोनी। अरे वो तो आई साल जाया करै है, इबकै क्यों नाटै है? वो बात यह है, उसके भाई काम के कोनी। भाई। बस वो क्या करै, काम चलाऊ काम चाल रहा है। भाई न्यू सै, पांचों आंगली बराबर कोनी होया करै सै। कोई ठीक हो जा, कोई थोड़ा खराब हो जा, और भाई आपणी तो रिश्तेदारी निभाणी सै। न्यू थोड़ी सै, इसनै उड़ै जाके बसणा सै, 2-4 दिन जाएगी, फिर आ जाएगी। उसका मन तो कोनी मानता, अगली साफ नाटै है। तो बेटा समझा ना उसनै, न्यू थोड़ी काम चाल्या करै सै। तो तन्नै के लागै बाबू, मन्नै समझाई कोनी होगी, बतेरी कोशिश करी है। एक काम करो, आप कह दियो, थोड़ा दबाव मानेगी, थारी मान भी जाएगी वा। ले भाई, मैं भी कह दूंगा। अर बेटा न्यू कहा करै सै। मन्नै सोची प्लाट में जा रही है, सारे प्लाट में देख आया, घर में ढूंढ ली। के कहो थे? कहूं तो यार न्यू था। देख गुंजन, तू भी समझदार है यार। समझदार तो मेरी माँ नै मैं जामे राखी हूँ, इसमें तो कोई दो राय नहीं। आगे बता। अर तन्नै बेरा है, एक भाण और भाई का जो नाता होवै है, वो किसा होवै है। और साल भर में एक बार त्योहार आवै रक्षाबंधन का। मैं कुछ कहण लाग रहा हूँ यार। मन्नै भी किमे कही थी आप तै कि उस घर में जिक्रा नहीं होना चाहिए दोबारा तेरी भाण का, पर तेरै लागै समझ में आ कोनी रही। यार एक बात बता, काल नै तू भी तेरे घर नै जा है, तेरे भाई के धोरै बैठ के बतलावै है, और वो तेरे तै नहीं मिलै, तेरे तै बात नहीं होवै, तेरा जी दुखी कोनी पावैगा? अगर मेरा भाई तेरी भाण की ढाळा घटिया हो, गिरी होड़ सोच हो उसकी, और ये काम करता हो ना, तो कति दुख ना पावै। देख, उसकी सोच उसके धोरै है, फिर आप अपनी सोच क्यों खराब करां यार? तन्नै अपनी बेइज्जती कराण में घणा मजा आवै के? क्यों तेरी शर्म भाज रही है? उड़ै जागा, 10 बात सुणेगा और फिर भी न्यूए कहेंगे, के करके गया इसका भाई? जो वे करें हैं ना, वो उनका कर्म है, और जो आपां करांगे, वो अपना कर्म होगा। इन बातां ने छोड़ दे यार, इनमें के धरया है? करते गेल्यां करें और पाप पुण्य तै के डरें। जब तेरी भाण कर सके है, तो फिर मैं क्यों नहीं? देख यार, मैं तो एक ए बात कहूँ हूँ, मैं जा आऊँ और मैं के जा आऊँ, एक काम कर, तू भी चाल, दोनों उठे होकर फिर थारे घर ने भी चाल आवांगे खड़े खड़े। ठीक सै फिर, मैं तो नाम नाम की लुगाई हूँ ना, कुत्ते बरगी पूंछ कोन्या मेरी। मैं अपने घरां जा आऊँ इन्ने, और तू अपनी भाण कै जा आ। मन्ने नू कोनी कही, मन्ने नू कही है, दोनों कट्ठे चालां, उठे भी। कोनी जाणा। मैं इतना कर सकूं, अगर तेरी भाण आड़ै आवैगी ना, तो राखी बंधवा सकूं, इस तै ऊपर कुछ नहीं। आई समझ में? और जै असली आदमी है ना, तो दोबारा इस बात का जिक्र होगा नहीं घरां। खून ना पीवै मेरा। जब कह दी एक बै, एक बात तो 10-10 बै कुहावै है। मैं कदे नहीं भूल सकती वो दिन, जब तू तड़फण लाग रहा था, जब ना आई वा भाण। अरे भाण, भाण, भाण हो रही है। मजबूरी भी हो सकै आदमी की यार। मजबूरी बाई फुट। आए गुंजन। हाँ माँ। ऊपर के रोळे से की आवाज आवे थी, तेज तेज बोल रहे थे तुम। माँ, वो राजेश नहीं है? हाँ। राजेश ने अपनी बहू का अपने पछीत आला? हाँ, पछीत आला, दारू पी के ने। ए, निकम्मा, निरभागा है कती। लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। जब जाणो बराबर आले के गेले टक्कर लेवे, दो मारेगा तो चार खागा। किसने मार दिया? या न्यू कह है इनका, राजेश। वो राजेश ने मारे अपनी बहू के, दारू पी के ने। रोक्या की आवाज आवै थी। अच्छा, वो, हाँ, नहीं, ऊपर वो देखण लाग रहे थे माँ, उनका तमाशा हो रहा था। बेरा बातां में के मैं झोल सा लग गया। हे राम। देख, वा न्यू कह है, राजेश, इशारे से तो जाणू किमे बता। अरे माँ, किमे इशारे कोनी, वो अपने पछीत में रहे, वो कहंदी होगी, और के कह दिया? फिर बता, सै ना निकम्मा। अरे एक मेरा बेटा अपनी माँ की कोई भी बात ना मोड़े। माँ। हाँ। बेटा तेरा सही है। हाँ। माँ की के, मैं तो मेरी बहू की बात कोनी मोड़ता। ठीक सै बेटा, मोड़नी भी ना चाहिए। दो कासण हो तुम, बताओ कहण में, हैं? तो मोए खुड़कण लाग गए तो के काम चल रहा है? और न्यू कहा करें, लड़ोगे तो प्यार भी है, और मीठी मीठी तकरार होया करे, वो उन्हाळा रोला ना करियो बेटा कभी। अरे माँ, तेरे कासण बेरा किसे हैं? मांजण की जरूरत कोनी, अपना आप साफ सुथरे रह ले हैं। देख सर, तुम तो मेरा ना भाई बात ने कित कित घुमा घुमा के करो हो। मैं तो पॉइंट मारूं इसके ऊपर, इसका फर्क कोनी पड़ता किमे। मेरे में बोली ताने मारै माँ, तू इसकी बात का इशारा समझी कोनी किमे और कहणा चाहवै है, मैं समझ गई। बेटी, मैं तो थारी बातां ने समझूं कोनी, सही है कह, बुढ़ापा आ गया मेरे में। वो न्यू कह बोली मारै, वो न्यू कह, न्यू कह, मेरे ना पल्ले पड़ती है बात। ना पल्ले पड़े तो माँ बात खत्म। क्यों इसके गैल माथा मारण लाग रही है? माथा ना मारती बेटा, मन्ने तो न्यू चिंता होगी थी, कदे तम ना घुल पड़े हो। कोई कोनी घुला, मैं एक बार जा के आऊं प्लाट कानी दोबारा। सुनो, मन्ने कुछ बात करनी है। बता। बैठो, मैं चाय बना के ले आऊंगी। ठीक सै बेटी। के बकवास कर रहा था? एक बात समझो तुम। डराओ ना मन्ने तू। डराओ ना, बड़ा काम कर ले, मन्ने बेरा दोबारा फिर शुरू होती है। दूध ले आइयो आती हाण। चश्मा भी भाई धुंधला दिख। लो बाबू पाणी। हाँ, ले बेटी पाणी तो। और बेटी, तेरे ते एक बात करनी थी। बोलो बाबू। हाँ, देख, नू तो सूं भाई तेरा सुसरा, फिर हूँ तेरा बाप समान हूँ, और तू मेरी बेटी है, इस घर की बहू कोनी। तू नू बता बेटी, तो उड़े जा क्यों कोनी रक्षाबंधन ने तेरे गाम? बाबू, के जाऊं, इब की बारी मेरा जी सा ए ना कर रहा, और जरूरी थोड़ी ना है हर बारी त्योहार पर जाओ अपने घरां, एक आधे त्योहार अपने घरां भी निभाणे चाहिए। और मेरी नणद भी तो आओगी, नू तो है कोनी बाबू, माँ बैठी है, वा संभाल लेगी, तो मन्ने सब किमे देखना है। ये फिर तेरी नणद आओगी तो के हो गया? तेरी नणद आए पाछे, हैं, और उसको राखी बंधवा के फिर चली जाइए, फिर तो जा सके है। देखूंगी बाबू, इब तो कोई जी सा ना कर रहा, बाकी। बाकी कोनी बेटी, छोरा मन्ने सारी बात बतावै था। अक तू तेरे भाइयां तै नाराज हो रही सै। भाई, रिश्तेदारी में छोटी मोटी बात हो जाया करे, और भाई सै, भाई का के बुरा मानना, कोई बात कह दे तो। तो बाबू, गलती तो उसकी भी है ना, मानू हूँ भाई, के बुरा मानना, और होती रहवै छोटी मोटी लड़ाई। फिर वो ए ना समझता कि मेरी भाण सै, मन्ने मेरी भाण मनाणी चाहिए, फोन करके उसके बारे में पूछणा चाहिए। उनने तो मैं जमा ए त्याग राखी हूँ, और मैं उनके आगे पाछे हांडे जाऊँ, या के अच्छी बात सै बाबू? बेटी, पांचों आंगल एक सार कोनी होंदी, अर वो समझदार कोनी, तू समझदार सै, अर समझदार की मर होया करे सै, अर मैं कोनी बेटी, तू जाके आइए, समझ गई ना? नू भाई भाण में दरार पड़ जाएगी ना, तो सदा के लिए भाई तम तो फिर आणा जाणा ही छूट जाएगा। नू काम थोड़ी चल रहा है। तड़के के कौन चाहिएगा भाई, तेरे बात छुच्छक भी करेंगे, तै भी जाएगी आवेगी। अर नू कहा करे सै, बोले रुसोड़े नै मनावै नी, अर पाटोड़े नै सीमै नी, नू के काम चल लिया करे भाई। बाबू, ठीक सै, इब तो त्योहार में घणे दिन पड़े हैं, टाइम के टाइम पे देख लेंगे। वो मन्ने रोटी बना रखी है, घाल ल्याऊं के? भाई, रोटी तो खा लूंगा, फिर मेरी बात पर गौर करिए। अर बेटी, चली जाइए, कोई बात कोनी। अर उनका समझ में आओगी ना, तो गलती करी तो माफी मांग लेंगे, ठीक सै ना? ठीक है। हाँ, तू तेरी तरफ तै गलती ना करे, तो ना जागी ना, तो बहुत बड़ी गलती हो जाएगी। फिर उन्होंने कह देंगे, म्हारी भाण तो म्हारै आई ए कोनी, हमने बूझै ए कोनी, वा तेरे लिए बात बेटा। ठीक सै ना? हाँ, हाँ, कोई बात कोनी भाई, हो जाया करे थोड़ी बहुत। नू कान में काढ़ दे, इसमें सुणा एक में काढ़, दूसरे में काढ़ दे, नू गांठ नहीं बांध्या करे सैं। हे भगवान, देख काई लाग गई, बिना संभाले। मैंने कहूँ थी इसने धो के न और मूधी मार द्यां, ताकि अब काई ना लागे। इसा भुंडा हाल हो रहा है। विक्की! अरे। ताई राम राम। राम राम बेटा। विक्की कित सै? अरे विक्की भी होगा भाई, कित जा रहा होगा बारणे में। के करण लग रही है ताई? के करण लग रही? देखिए बेटा, इसमें काई लाग काई लाग गई, हाँ। हाँ, मैंने कहूँ थी धो के मूधी मार दो भाई इसने, फिर डांगर लेंगे, इब तो म्हैंस बेच दी, लेंगे फिर काम आ जाएगी, चीज के रोज रोज न्यू बना है। ठीक है बात या। तो विक्की ने कह दे रे, विक्की कर ले रे। भाई। हैं? के कह दूं बेटा, बेरा ना विक्की तै के विक्की हो रहा, कदे बात मोड़ा नहीं करता, पर इब तो मेरी बात मानता ए कोनी बेटा। इसी के बात होगी ताई? देख, मन्ने विक्की में तेरे में कति फर्क नहीं समझा, क्यों जिगरी दोस्त हो, बचपन तै कट्ठे रहो हो तुम। हाँ, ठीक है। पर बेटा अपना करके कहूँ, और महसूस भी ना होने दिए उसने। के बात भी बतावेगी कुछ? बेटा, साल भर का त्योहार आने लग रहा है। हाँ। एक रिंगटी है मेरे के लैंडा हांडे है, और एक छोरा है। हाँ। पिछले त्योहार पे मन्ने नहीं बेरा इनकी होई किस बात पे है, न्यू भी नहीं बताता कोई ऐसा भी। अच्छा। और वो छोरी भी बात ना करती, इस छोरे की मरोड़ में, तू तो छोरे ने काख में ले रही है। अच्छा, या बात सै। कोई बात नहीं, मैं करूंगा बात उसके गेल्या फिर। अरे एक तो बाण है, उसके गेल्या भी बैर बांध लिया उसने। सही कह बेटा, तू समझा मेरी बात ने। तू न्यू बता बेटा, ना आवेगी, बेशक सासू ना है, अगड़ है, पड़ोस है, दुरानी है, जेठानी है, वो लाने नहीं देंगी। देंगी। हैं? और यो कति नहीं समझता अक तेरे में तेरी बाण में के फर्क है, इज्जत पर फर्क नहीं आवेगा? फर्क आवेगा ना बेटा, हैं? आवेगा ताई। तू समझण की कोशिश कर गया बेटा, मैं न्यू कहूँ, तू एक बार इसने कह के देख ले, मेरी बात तो कति ए ना सुनता इब की बार, न्यू कह दे है, मन्ने बहुत फोन कर, मन्ने इसा भी लाग है। मिलावै तो हो भाई नंबर, अर मेरे आगे मिला के भी देखा था उसने। अनअवेलेबल, बेरा ना के बोला था, कुछ बोला था वो फोन। अच्छा। फोन मिलती नहीं। न्यू कर, तू एक दिन न्यू कह दे, ल्या रे बेबे तै बात करांगे। हाँ। क्यूकर भी तू अपने हिसाब तै कह दे, पर बेटा इस त्योहार पर बुला ले। देख पड़ोस में सबकी छोरी आ रही पहले दिन, तड़के का त्योहार है, और मन्ने लागे तो मेरी बेटी ना आई ना तो दिक्कत हो जाएगी बेटा। कोई नहीं, तू रोवा नहीं ताई, मैं करूंगा बात। और इतनी बड्डी बात कोन्या, कर लूंगा, मेरा कह्या कोनी मोड़दा वो। फिर मन्ने एक बात बता, किमे बहू का तो नहीं कोई चक्कर? बेटा, बेरा ना, वा न्यू भी ना कहती अक ना बुलावां। हाँ। उखड़ी उखड़ी है, न्यू कह बुला लो, मैं के नाटू हूँ। न्यू भी ना कहती अक ना आवे, कोई सी बात भी महसूस ना हुई। पर भाई, जुकर जी खोल कर खुश होया करे ना, वो बात कोनी। हाँ। हाँ, समझ गया, कुछ ना कुछ बात है। चल कोई नहीं, तने या बात मेरे कान घाल दी, मैं अपने हिसाब से बात कर लूँ। हाँ। ठीक है, अर बाण ते बात कर ले। मेरा नाम ना दिए। पर मैं जब मानूंगी, जब अपनी बाण ने तड़का घर ने बुला लो, पोंची बंधवाओ। न्यू कह भाई, इब की बार वा ना आवे, तू अपनी बाण का नाम ले दिए। न्यू कहना नामती होगी, रब ने बता दिए। क्यूकर भी कह। हाँ, मैं समझा लूंगा। हैं? तू थोड़ा हौसला रखेगा। ठीक है बेटा, चल घर नै, चा पी लिए। अर वो है कित, न्यू तो बता दे। चल घर नै चल ना, देखां घरां ए। आ जा, आ जा। चल। आ जा। चा भी बनाऊंगी अपने छोरे ताईं। आ जा, आ जा। हाँ भाई, इतनी खुभात करे जा, कदे लत्तां मारै, कदे इसमें हवा भरै, जिसकी सै उनकै दे आ नहीं इसनै। तो मैं दे आऊंगा, उनका भी मकान बणन लाग रहा है, जगह कोनी उनकै खड़ी करने की। भाई ना तो बुहारी लिकड़न पांती इसके तले कै, हैं? और मान ले किमे हो जाए, इसकै कोए डला ए मार जाए, फिर न्यू ना कहेंगे, खिलाए का नाम ना होगा, रवाए का हो जाएगा। ठीक सै माँ, ठीक सै, दे आऊंगा, कोई ना। अच्छा, कित जा है? लेण जा था? किसनै लेण जाऊं था? देण जा था किसनै? ना, ना, इब तो मन्नै उसतै कही है फोन करके, चाबी ले आया हूँ जाके, दे के गया बाइक पा के, एक बार काम जा कहूँगा एक बार। अच्छा, काम भाई एक और भी है। इब के हो गया माँ? बेटा, कानां पर कै ना तारै तू सारी बातां। तन्नै बेरा है मैं के कहूँ हूँ। आज त्योहार है, देख, तेरे काका आली छोरी आ रही है, अर वा तेरी बुआ आ रही। अरे, वा तो निकम्मी है, तू सै जिसा हो। तो माँ उसनै कोनी दिखती के या चीज, तू मेरे तै क्यों कहै बार बार? छोरी आया करै, छोरा जाया करै। कोई बात ना बेटा, उनकै जांता कोन्या तू, पोंची बंधवाण तू चल्या जा। मैं कोनी जाऊँ माँ, अगली का जी करेगा तो आ जाएगी, वो घर पड़्या ना टाल कर देगी। बेटा, कदे भी बात ना मोड़्या करता, इसी के खार खा ली तन्नै, हैं? मन्नै बात तो बता दो, तो मक बात न्यू हो रही है माँ, मैं ज्यां तै कड़वा हो रहा हूँ। माँ, किमे बात कोनी। हेलो, हाँ आ गया भाई, लिकड़ लिया बस, हट माँ। अले, बस आ गया, इली तरह चाल पड़ा इब। क्यों यार, किस तरह उदास हो रही है? और के करूँ, उदास ना हूँ तो। तमने मेरे तै समझाई थी पहले ही कि कोई बात ना, लड़ाई झगड़े सबके बीच में होवै हैं, पर न्यू नाराज ना होया करते। मैं ए ना मानी, बेरा ना कित जा रही थी मेरी बुद्धि। बाबू नै भी मैं इतनी समझाई कि कोई ना बेटी, चली जाइए, साल भर का त्योहार है। अर इब देख ले। तो वे तो बेटी बाप के है, इब चाल पड़। 1 घंटे में तो पहुंचा ही जावैगा, और मुहूर्त बस 1 घंटे का ही रह गया है, फिर मुहूर्त चल्या जावैगा, फिर क्यूकर राखी बांधूंगी, ग्रहण लागे पीछे। तो के रास्ता है? किमे रास्ता नहीं, मेरे भाई कै तो राखी बांध ना सकती, इब तो बस कान्हा कै राखी बांधण जाऊं हूँ। और के करूँ, उसनै अपणा भाई मना लूंगी। तो बाट क्यां की देखै है, चाल फिर बांध दे, मुहूर्त लिकड़ जाएगा। आजा, अब खुश हो जाएगी। राजी होगी तो। भाई, भाभी। तन्नै के सोची, मेरी कलाई सुनी रह जाएगी? आऊँ कोनी मैं? मैं तो सोचूंगी या चीज। तन्नै एक बार भी अपणी भाण धोरै फोन करके पूछी कि बेबे तू आवैगी रक्षाबंधन पै? अच्छा, अर तन्नै अपणे भाई तै एक बार फोन करके पूछी, भाई जीवै है के मर गया? मतलब? मतलब बेरा कोनी इसनै, किस पोजीशन में था मैं, के हो रहा था मेरे गैल उस टाइम? किस टाइम की बात कर रहे हो? हॉस्पिटल में एडमिट थे, ऑपरेशन हो गया था इनका अपेंडिक्स का। ये 2 महीने पहले की बात है। हाँ, बेरा विक्की, उस टाइम कंडीशन इसी हो गई थी। मेरा खुद का बाबू बीमार था अर या मेरे गैल हॉस्पिटल में थी, इसनै बाद में बेरा पाट्या। अर इस घर में तो कोई और है भी कोन्या जो संभाल लेवै सब किमे, मैं ही तो हूँ। और इस बारे में मेरी इसकी बातचीत हुई है, या कहवै थी, ईब चली जाऊँ, या शर्मिंदा होगी। गलती तो मेरी है, हम भी गलतफहमी में जीवां थे इतने दिन तै, और ये भी गलतफहमी में। पर एक बात तो समझ में आ गई, अगर स्यां में बैठ के बातां नै सुलझा लें ना, तो रिश्ते बचे के बचे रह जाएं। वो ऊपरला क्यों बैठा है? वो या ही चीज देखै है कि अच्छे गैल बुरा नहीं होणा चाहिए। सही कहो जी आप, सबसे बड़ी गलती तो मेरी है। मैं बड़ा था, उसके बाद भी मन्नै आके इस तरह कोनी पूछी, के बात है, क्यों कोनी आई तू मेरे धोरै? भाई, तू भी गलतफहमी में था और मैं भी गलतफहमी में थी। जब मेरे भाई नै मेरी जरूरत ना है, तो मैं क्यों पूछूं? बस या ही चीज सोचती रही मैं। इब तो गलतफहमी दूर होगी, इब तो राखी बांध लिया। मेरी भी राखी ले रखी, ले रखी। दोनों है। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।